वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की चीफ जस्टिस यहया आफरीदी सां मुलाकात। टैक्स केसेस गुम थियल माण्हुनि समेत अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल। इल्तिवाट टैक्स केसेस में मेरिट ते जल्द फैसलनि जी इस्तदा। वज़ीर-ए-आज़म पारां चीफ जस्टिस के उहिदो संभालण ते मुबारकबाद। सुप्रीम कोर्ट की पधिराई मूजिब वज़ीर-ए-आज़म पारां चीफ जस्टिस के ॾखण पंजाब, केपी ऐं सिंध जे रोडवा खां चीफ जस्टिस वज़ीर-ए-आज़म खां इंसाफ के निज़ाम में बेहतरी लाइ तजवीज़ूं घुरी वरितियूं। पधिराई मूजिब वज़ीर-ए-आज़म इंसाफ की फराहमी लाइ चीफ जस्टिस के स्टेक होल्डर सां मुशावरत के साराहियो। वज़ीर-ए-आज़म गुम थियल शहरनि के मामले में असराइती कोशिशुनि में तेज़ी की ख़ातिरी कराई वई। पाकिस्तान में 29 सालन का पोए ICC जो वडो इवेंट सदर आसिफ अली ज़रदारी और खातून अव्वल असफ़ा भुट्टो ज़रदारी की नेशनल स्टेडियम कराची में ICC चैंपियंस ट्रॉफी की इब्तिदाई मैच में खास मेहमान तौर शिरकत। तकरीब में पाकिस्तान एयरफोर्सेस पारा शानदार फ्लाई पास जो मुजाहिरो। एयरफोर्सेस की श्वेतदिल टीम आसमान में पाकिस्तानी झंडे जा रंग निर्वार करे माहौल मुंडरी छो। इब्तिदाई मैच में न्यूजीलैंड पाकिस्तान के 321 रन जो टारगेट दई छो। न्यूजीलैंड टीम मुकर्रर ओवर्स में 5 विकेटन के नुकसान से 320 रन ठाहियूं। कौमी टीम के नसीम शाह और हारिस रऊफ 2 विकेटूं हासिल कयूं। न्यूजीलैंड के बैटर टॉम लेथम और वेलिंग जो शानदार सेंचुरियों पाकिस्तानी टीम जा बैट्समैन दुखियान जो शिकार। वज़ीर-ए-आज़म की सदारत हेठ इक़्तिसादी मुशावरती काउंसिल जो इजलास। काउंसिल मेंबर्स पारां हुकूमती पॉलिसी ते एतमाद जो इजहार। मुस्तक़बिल लाइ तजवीज़ूं पेश। वज़ीर-ए-आज़म तरफां मेंबर की तजवीज़ुनि की आजियां। संदस चवण है तो मुआशी इस्तेकाम कंहिं हिक न पर टीम वर्क सबब मुमकिन थो। मईशत के पायदार तरक्की लाइ वधीक मेहनत लाइ पुरज़म आहिनि। खिते में वापार के हथी वठाइण की कोशिशुनि मां फ़ाइदो वरितो वेंदो। सनत, ज़राअत, IT की तरक्की, रोज़गार और एक्सपोर्ट में वाध तरजीह है। मुल्क में ग्रीन डेटा सेंटर कायम करण लाइ कोशिशूं जारी आहिनि। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर पारा बरतानिया जो दौरो ISPR मूजिब आर्मी चीफ के गार्ड ऑफ ऑनर पेश किया वियो। जनरल आसिम मुनीर रॉयल मिलिट्री अकेडमी में इलाक़ाई इस्तेकाम कॉन्फ्रेंस में शिरकत कंदो। आर्मी चीफ उभरंदड़ आलमी निज़ाम में पाकिस्तान जो मुस्तक़बिल बाबत खिताब कंदो। कॉन्फ्रेंस जो मकसद बिन्ही मुल्कन में सहकार के हथी वठाइण है। मुल्क में हथरादू सियासी बहरान पैदा करने की कोशिश कामयाब थियण न ॾींदासीं। एक गुरोह संजीदा ॻाल्हियुनि की सलाहियत नथो रखे। अॻूणे वज़ीर-ए-आज़म नवाज शरीफ जूं सेनेट में नून लीग के पार्लियामानी लीडर इरफान सिद्दीकी सां मुलाकात दौरान ॻाल्हियूं। चयाईं जेकॾहिं 2013 में तामीर और तरक्की जो सफ़र जारी रहे हा तो अॼु ॿाहिरी मदद की ज़रूरत न पए हा। हाणे लॉन्ग मार्च, धरणन और पुरतशद्दुद एहतजाज की कतई इजाज़त न ॾींदासीं। न तरक्की के सफ़र में रंडक विझण ॾींदासीं। चाहूं था मुल्क खुशहाल रहे, करप्शन कंहिं भी सूरत में कबूल ना है। सेवन जो रोड NHA के ठाहिणो हो जेको अञा ताईं मुकम्मल ना है थियो। वसीला महदूद आहिनि। ख्वाहिश आहे त सेवन में आलमी क्रिकेट मैचिस खेॾिया वञनि। ट्रैफिक हादसनि की सख्त लफ़्ज़नि में मुज़ाहमत कयां थो। तासुर ॾिनो वञे थो त हुकूमत अहिड़नि माण्हुनि जी सपोर्ट करे रही है। वॾे वज़ीर सिंध मुराद अली शाह जूं सेवन में मीडिया सां ॻाल्हियूं। हालत के आइन और कानून मूजिब फैसलो करणो है। पदेही वज़ीर इसाक डार जूं न्यूयॉर्क में गडियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल ऐं चीनी हम मनसिब सां धार मुलाकातूं। UN सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस सां मुलाकात में सरहद पार खां दहशतगर्दी ऐं ॿियनि मामलनि ते ॻाल्हियूं थियूं। इसाक डार जो चैलेंजेस के मुंह ॾियण लाइ गडियल क़ौमुनि के किरदार ऐं हिमायत की ख़ातिरी। नायब वज़ीर-ए-आज़म कश्मीर तकरार के गडियल क़ौमुनि जे ठहराव मूजिब हल ते ज़ोर ॾिनो। पदेही वज़ीर जी चीनी हम मनसिब सां मुलाकात में ॿिनि तरफ़नि लाॻापन, CPEC, इलाइक़ाई ऐं आलमी मामलनि ते ख़यालनि जी ॾेवत। इसाक डार जो चवणु आहे त चीन सां तालुक़ खे नई बुलंदियुनि ताईं पहुचाईंदा। चीनी पदेही वज़ीर वांग यी चयो आहे त चीन बुनियादी इशू, समाजी ऐं इक़्तिसादी तरक्की में पाकिस्तान की मदद जारी रखंदो। कराची पोर्ट की 40 अरब की ज़मीन 5 अरब रुपयन में वही। सामूडी मामलन बाबत स्टैंडिंग कमेटी के इजलास में चेयरमैन फैसल वावड़ा इंकशाफ करते चो कराची पोर्ट की 500 एकड़ जमीन की मार्केट वैल्यू 60 अरब का वधिक है।
ज़मीन जी अलाटमेंट जा सौदा रोकिया वञनि। पोर्ट जी ज़मीन जी अलाटमेंट SIFC जी मुशावरत सां कई वेंदी। सीनियर सियासतदान ऐं पीपल्स पार्टी MNA नवाब यूसुफ टालपुर जी जनाज़े निमाज़ अदा। जनाज़े निमाज़ में वॾे वॾे मुआदर शाहजीना मेमूर समेत काबीना मेंबरनि पीपल्स पार्टी अॻवाननि ऐं इलाइक़े वासियुनि जी वॾे अंग में शिरकत। तदफ़ीन अबाणे ॻोठ मांझाकर में कई वई। नवाब यूसुफ टालपुर जे लाॾाणे जे सोग में कुंडरी सामरो ऐं भर पासे वारा नंढा वॾा शहर बंदि। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी, फुरियाल टालपुर, अली हसन ज़रदारी, शाहजीना मेमूर ऐं ॿियनि पारां नवाब यूसुफ टालपुर जे लाॾाणे ते ॾुख ऐं ताज़ियत जो इज़हार। सेवण रवे आबाद जिवे सोना लाल कलंदर करा सावा दे नाल तनु याद जिवे सोना लाल कलंदर करा सावा दे नाल तनु याद जिवे सोना लाल सूफी बुज़ुर्ग हज़रत कलंदर लाल शहबाज जी 773 उर्स जे 3 ॾींहं जूं तक़रीबूं जारी। सूबे में अॼु आम मोकल अदबी कॉन्फ्रेंस में नाले वारनि अदीबनि कलंदर लाल शहबाज जी ज़िंदगी ते रोशनी विधी। राग रिहान में सनम मारवी, दीबा सहर, ताज मस्तानी, रजब फ़कीर, ज़ामिन अली, शहला गुल ऐं ॿियनि फ़नकारनि कलंदरी धमालूं ऐं क़सीदा ॻाए ज़ाइरीन तोड़े महिमाननि ते वजद तारी करे छॾियो। वापडा जी इम्कानी निजकारी सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में मुलाज़िमत जो एहतजाज। वापडा हाइड्रो इलेक्ट्रिक लेबर यूनियन जे सर ते उमरकोट, मिठी, बदीन, टंडो आदम, टंडो अलियार, सीता रोड ऐं ठारूशाह में एहतजाजी मुज़ाहिरा कया विया। यूनियन अॻवाननि जो चवणु आहे त वापडा खे खांखण वारो फ़ैसिलो वापसि न वरितो वियो त एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। पीरगोट में 1.5 साल अॻु हथियारबंद हथां क़तल थी वियल रोज़ानी सोब अहमदपुर जे रिपोर्टर असगर खंड जो जिरगो। जवाबदार धुर मथां 50 लख रुपया ॾंड। फ़ैसिलो दरगाह कमेटी जे मौज़म अली खान अब्बासी ऐं मीर शाहनवाज़ टालपुर जी सरपंची में थियो। जिरगे में जवाबदार धुर अकबर खंड मथां सहाफ़ी असगर खंड जो क़तल साबित थियण ते 45 लख रुपया ॾंड मुक़रर। क़तल जे इल्ज़ाम हेठायल सैयद रियाज़ जी धुर मथां 5 लख रुपया ॾंड मुक़रर। ॿई धुरियूं खीर खंड।